साईं मुंहिंजा अर्ज़ु थियो सिंध जी ॻाल्हि त अचो एकता ॾींहुं मल्हायूं सिंध अमर सां नींहुं निभायूं शाइर साहबी सुघड़ सारा अदीब लेखक लिखण वारा अदाकार सदाकार सारा टोपियूं अजरक पगूं पायो अचो एकता ॾींहुं मल्हायो मच कचहरी पंहिंजी सलाह मच कचहरी पंहिंजी सकाफ़त गॾिजी हलण मिलण मोहबत लसियूं मानियूं खणी खारायो अचो एकता ॾींहुं मल्हायो हारी नारी हलंदा अचो नंढा वॾा बचो बचो मेल विचोलो काछो कचो गॾिजी सभु ज़ंजीर बणायो अचो एकता ॾींहुं मल्हायूं ॻाइणा रागी पंहिंजा प्यारा खणो बाजा ऐं यकदारा कलाम ॿुधायो सिंध जा सारा साज़ संभालो सच साज़ संभालियो अचो ॻायो अचो एकता ॾींहुं मल्हायो अचो एकता ॾींहुं मल्हायो हाणे ॾसे पियो अथई त मेल विचोलो काछो गॾिजो मेल विचोलो काछो कचो गॾिजी सभु ज़ंजीर बणायो अचो एकता ॾींहुं मल्हायो हारी नारी हलंदा अचो नंढा वॾा बचो बचो मेल विचोलो काछो कचो गॾिजी सभु ज़ंजीर बणायो अचो एकता ॾींहुं मल्हायो सोणे सिंध में छा भिटाई जंहिंजी गूंजे घर घरवाई सचल सामी ॿोली ॿुधाई अचो साफ़ियो रंग रचायो अचो एकता ॾींहुं मल्हायो सॼीअ सिंध में साह सिंधियुनि जो अजरक टोपी चाह सिंधियुनि जो सिंधु आहे दरिया सिंधियुनि जो जंहिंमां गुल फुल अन्न उपायो अचो एकता ॾींहुं मल्हायो अॼु असांजे ईद जो ॾींहुं आहे ख़ुशी ऐं ख़रीद जो ॾींहुं आहे सिंधियुनि जे उमेद जो ॾींहुं आहे लुकमान सभ खे लख वाधायूं अचो एकता ॾींहुं मल्हायूं अचो एकता ॾींहुं मल्हायूं साईं अर्ज़ु थियो त मोहबत जंहिंजे मन में तंहिंजो ॾूराऊं पवे ॾस पिरी पर्ची जंहिंसां रिझी करे रस साधक सॼो चवे जग उन्हीअ खे जस अदा कुल्फ़ में आहे कस बाक़ी मोहबत मरे ई कान का सुघड़ जी कारीगिरी मथे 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 चीसी छा मथे चीसी अंधीअ खां काणी मथे चरीअ खां सियाणी मथे मटीअ खां मांधाणी मथे राज खां राणी मथे धरतीअ खां ताव मथे कसीअ खां वाह मथे आम खां ओलिया मथे रैयत खां बादशाह मथे जंड खां कीर मथे लसीअ खां खीर मथे मुरीद खां पीर मथे अमीर खां फ़कीर मथे हिक खां जोड़ो मथे गॾह खां घोड़ो मथे जवान खां पोढ़ो मथे पेहे खां ओड़ो मथे हैवान खां इंसान मथे मेहमान खां मेज़बान खां मेहमान मथे ज़मीन खां आसमान मथे किताबनि खां क़ुरान मथे हाड़े खां हब मथे जबल खां ड्रब मथे साधक खां सभु मथे सभ खां मुंहिंजो रब मथे अदा अर्ज़ु थियो दुरूद पढ़ दिलि सां त कौहा तोरे सोणी पढ़ सलवात चपड़ा तूं चोरे माना रख मोहब्बत सां सॻो वो सोरे पंहिंजो त प्रीत मां जीव छॾ झोरे जान पंहिंजी अमीर चए छॾ घोट मथां घोरे पोइ अजीब कंदी ओरे रहबर मुंहिंजो राज पर चए साईं मोर खे मीटर जो अहिड़ो लक़ब न लाइजे शींहं शेर खे असली लूकड़ सां न लड़ाइजे पाण पाए कपिड़ा पाण खे न पढ़ाइजे इज़त लाहे अशराफ जी सियाणो न सॾाइजे ओड़े पाड़े आज़ारे तर न तपाइजे हलाल खे हराम सां गॾु न गॾाइजे माउ पीउ खां पाण कॾहिं न पिटाइजे पोइ बचा छॾे बुख ते पाण खिचनी न खाइजे जीअं त अमीर चए रुगो राग न ॻाइजे वात न वॼाइजे राज अॻियां राज पर चए पर चरियो आहियां चट मूं ते नाहे मयार परवर मूंखे पिरीअ खां धनी न कंदो धार हिन गुनहगार ग़रीब जी सुतत लहंदो सार ऐबन खां आजो कंदो वांदो नाहे वार वाह गाहे वस अव्हांजे मिठड़ा ही महार सिगो मिल सोना अजीब करार अजीब करार पंहिंजो अमीर चए दिल बर कराईंदो दीदार रहबर मुंहिंजो राज पर चए पर साईं का हमाऊं कमंद न थींदो बुबुर न थींदो ॿेर वढींदो पियो हथ खे तोड़ई हुजे पेर आकड़ न छॾींदो अक तोड़ई कपे करीस ढेर धप न वेंदी धातूरे मां तोड़ई सव मिसरियूं जी सेर गिदड़ मां गज़ा न थींदी चीतो न थींदो शेर जंहिंजो न बद बुनियाद आहे सो मूरऊं न छॾींदो मेर जीअं ई चवंदेसि अमीर चए तीअं ई विझंदी वैर ख़ुदा करे ख़ैर त राह में न मिलई राज पर चए।